हरे श्रीनिवास मूकपञ्चशती पादारविन्दशतकम् प्रचण्डार्तिक्षोभप्रथमसुहृदे प्रातिभसरितः प्रवाहप्रोदण्डीकरणजलदाय प्रणमतां प्रदीपाय प्रौढे भवतमसि कामाक्षि चरणा प्रसादौन्मुख्याय स्पृहयति जनोऽयं जननि ते मरुद्भिः संसेव्या सततमपि चाञ्चल्यरहिता सदारुण्यं यान्ति परिणतिदरिद्राणसुषमं गुणोत्कर्षान्माङ्गीरककळकळैस्तज्जनपटुः प्रवालं कामाक्ष्याः परिहसति पादाब्जयुगली जगद्रक्षादक्षानलिनरुचिशिक्षा पटुतरा सुरैर्नम्या रम्या सततमभिगम्या बुधजनैः द्वयी लीलालोला श्रुतिषु सुरपालादिमुकुटी तटी सीमाधामा जयति तव कामाक्षि पदयोः गिरां दूरौ चोरौ जडिमतिमिराणां कृतजगत् परित्राणौ शोणौ मुनिहृदयलीलैकनिपुणौ नखैस्मेरौ सारौ निगमवचसां खण्डितभवा ग्रहोन्मादौ पादौ तव मनसि कामाक्षि कलये अविश्रान्तं पङ्कं यदपि कलयन्यावकमयं निरस्यन् कामाक्षि प्रणमनजुषां पङ्कमखिलं तुलाकोटिद्वन्द्वं दधदपि च गच्छन्नतुलतां गिरां मार्गं पादो गिरिवरसुते लङ्घयति ते प्रवालं सव्रीडं विपिनविवरे वेपयति या स्फुरल्लीलं बालातपमधिकबालं वदति या नवां सन्ध्यां वन्ध्यां विरचयति या वर्धयतु सा शिवं मे कामाक्ष्याः पदनलिनपाटल्यलहरी किरञ्ज्योत्स्नारीतिन्नखमुखरुचा हंसमनसां वितन्वानः प्रीतिं विकसमलाम्भोरुहरुचिः प्रकाशश्रीपादस्तव जननि कामाक्षि तनुते शरत्कालप्रौढिं शशिशकलचूडप्रियतमे नखाङ्कुरस्मेरद्युतिवितति गङ्गाम्भसि सुखं कृतस्नानं ज्ञानमृतममलमा स्वाद्यनियतम् उदञ्चन्मञ्जीरस्फुरणमणिदीपे मनोज्ञे कामाक्ष्याश्चरणमणिहर्म्ये विहरताम् भवाम्भोधौ नौकां जडिमविपिने पावकशिखाम् अमर्त्येन्द्रादीनामधिमुकुटमुत्तं सकलिकां जगत्तापे ज्योत्स्नामकृतकवचः पञ्जरपुटे शुकस्त्रीं कामाक्ष्या मनसि कलये पादयुगलीम् परात्मप्राकाश्य प्रतिफलनचञ्चुः प्रणमतां मनोज्ञस्त्वत्पादो मणिमुकुरमुद्रां कलयते यदीयां कामाक्षि प्रकृतिमसृणा शोधकदशां विधातुं चेष्टन्ते वलरिपुवधूटीकचभराः अविश्रान्तं तिष्ठन्न कृतकवच कन्दरपुटी कुटीरान्तः प्रौढं न करुचिपटाळीं प्रकटयन् प्रचण्डं खण्डत्वं नयतु मम कामाक्षि तरसा तमो वेतण्डेन्द्रं तव चरणकण्ठीरवपतिः पुरस्तात् कामाक्षि प्रचुररसमाखण्डलपुरी पुरन्द्रीणां लास्यं
तव ललितमालोक्य शनकैः नखश्रीभिः स्मेरा बहुवितनुते नूपुररवैश्चमत्कृत्या शङ्के चरणयुगळे चाटुरचनाः सरोजं निन्दन्ती नखकिरणकर्पूरशिशिरा निषिक्ता मारार्मेर्मुकुटशशिरेखा हिमजलैः स्फुरन्ती कामाक्षि स्फुटरुचिमये पल्लवचये तव धत्ते मैत्रीं पथिकसदृशा पादयुगळे नतानां सम्पत्तेरनवरतमाकर्षणजपः प्ररोहत्संसार प्रसरगरिमस्तम्भजनजपः त्वदीयः कामाक्षि स्मरहरमनो मोहनजपः पटीयान्नः पायात्पदनलिनमञ्जीरनिनदः वितन्विधानाथे मम शिरसि कामाक्षि कृपया पदाम्भोजन्यासं पशुपरिवृढप्राणदयिते पिबन्तो यन्मुद्रां प्रकटमुपकम्पापरिसरं दृशानानद्यन्ते नलिनभवनारायणमुखाः प्रणामोद्यद्बृन्दारकमुकुटमन्दारकलिका विलोलल्लोलम्बप्रकरमयधूमप्रचुरिमा प्रदीप्तः पादाब्जद्युतिविदति पाटल्यलहरी कृशानुः कामाक्ष्या मम दहतु संसारविपिनं वळक्षश्रीभुक्षाधिपशिशुसुदृक्षा तव नखैर्जघृक्षुर्दक्षत्वं सरसिरुहभिक्षुत्वकरणे क्षणान्मेः कामाक्षि क्षुपितभव संक्षोभगरिमा वचो वैचक्षण्यं चरणयुगळे पक्ष्मलयतात् समन्तात् कामाक्षि क्षततिमिरसन्तानसुभगा ननन्ताभिर्भाभिर्दिनमनुदिगन्तान् रचयन् अहन्तायाहन्ता मम जडिमदन्तावळरिपु विभिर्तां सन्तापं तव चरणचिन्तामणिरसौ दधानो भास्वत्ताममृतनिलयो लोहितवपु विनम्राणां सौम्यो गुरुरपि कवित्वं च कलयन् गतौ मन्दो गङ्गाधरमहिषि कामाक्षि भजतां तमः केतुर्मातस्तव चरणपद्मो विजयते नयन्तीं दासत्वं नളിनभवमुख्यानसुलभा प्रदानाद्दीनानाम् अमरतरुदौर्भाग्यजननीं जगज्जन्मक्षेमक्षयविधिषु कामाक्षि पदयो धुरीणामीष्टे कस्तव भणितुमाहो पुरुषिकाम्।